हेलो दोस्तों, नमस्ते। मैं अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत करती हूँ। मैं एक निर्गुण विदेशिया गाने जा रही हूँ। प्लीज़ मेरी वीडियो को आप लोग पूरा देखिए, मेरा भी सपोर्ट कीजिए। मेरी वीडियो आपको कैसे लगेगी कमेंट में बताइएगा। तीनों परानी हो तीनों परानी, काशी में बिका गईल तीनों परानी, काशी में बिका गईल तीनों परानी। के करे घरे रोहित बिकलई, के करे घरे रानी हो, के करे घरे रानी, के करे घरे रोहित बिकलई, के करे घरे रानी हो, के करे घरे रानी, के करे घरे बिक गईलई हरिश्चंद्र दानी, काशी में बिका गईलई तीनों परानी, तीनों परानी हो तीनों परानी, काशी में बिका गईलई तीनों परानी। माली घरे रोहित बिकलय, पंडित घरे रानी हो, पंडित घरे रानी, माली घरे रोहित बिकलय, पंडित घरे रानी हो, पंडित घरे रानी। डो में घरे बिक गईलय हरिश्चंद्र दानी, काशी में बिका गईलय तीनों परानी, तीनों परानी हो तीनों परानी, काशी में बिका गईलय तीनों परानी, काशी में बिका गईलय तीनों परानी। काहे खातिर रोहित बिकलय, काहे खातिर रानी हो, काहे खातिर रानी, काहे खातिर रोहित बिकलय, काहे खातिर रानी हो, काहे खातिर रानी, काहे खातिर बिक गईलई हरिश्चंद्र दानी, काशी में बिका गईलई तीनों परानी, तीनों परानी हो तीनों परानी, काशी में बिका गईलई तीनों परानी। कर्ज खातिर रोहित बिकलई, धन खातिर रानी हो, धन खातिर रानी, माया खातिर रोहित बिकलई, धन खातिर रानी हो, धन खातिर रानी। धर्म खातिर बिक गई नहीं हरिश्चंद्र दानी, काशी में बिका गईलई तीनों परानी, काशी में बिका गईलई तीनों परानी, तीनों परानी हो तीनों परानी, काशी में बिका गईलई तीनों परानी, काशी में बिका गईलई तीनों परानी।